પશુપાલન નિયામકની ટીમે કચ્છની ત્રણ દિવસની મુલાકાત લીધી હતી આ મુલાકાત રાષ્ટ્રીય પશુધન ગણતરીનો ભાગ છે જેમાં પ્રથમ વખત માલધારીઓનો સમાવેશ કરવામાં આવ્યો છે આ ગણતરીનો ઉદ્દેશ પશુઓની ચોક્કસ ગણતરી કરવો છે જેમાં દૂરના વિસ્તારોના પશુઓનો સમાવેશ થાય છે જેથી તેઓને સરકારી લાભો અને સહાય મળી શકે નિયામક વીપી સિંઘે પ્રેસ કોન્ફરન્સ યોજી હતી જેમાં ગણતરી પ્રક્રિયાને ભવિષ્યની યોજના અને સંસાધનોના વિતરણ માટે તેની મહત્વતા અંગે ચર્ચા કરાઈ હતી મેં તીન દિન કે લીએ ઇસ ગુજરાત કે કચ્છ જિલ્લે મેં વિઝિટ કયા હૈ વિઝિટ કર દરમિયાન મેરા મેન ઉસે થા કે જો પશુપાલન के क्षेत्र में जो घुमंतु या चरवाहे या अर्ध घमंतु समुदाय के लोग रहते हैं उनका एक सेंसिटाइजेशन उनको अवेयर करना उसके साथ ही चार तारीख को मेरा एक रिव्यू था कि जो गुजरात राज्य के तैतीस जिले हैं उनमें इस जो है पशुगणना की क्या प्रगति है जिसके बारे में हमने विस्तृत जो है सभी ज़िला नोडल अधिकारियों के साथ चर्चा की उनकी प्रोग्रेस देखी उन्होंने क्या दिक्कतें आ रही हैं सॉफ्टवेयर में या उनके फील्ड में उसके बाद पाँच तारीख को हम बन्नी खादिर और ये जो तो पेस्टोलिस्ट के जो एरियाज़ हैं जो रावड़ी वगैरह इनके जो है एरिया पे जाके इंटीरियर एरिया पे जहाँ पे लोग रहते हैं जहाँ के जानवर हैं वहाँ पे जो हमारा इंस्पेक्टर है जो पशुगणना की जानकारी अपने मोबाइल एप्लीकेशन में क्रिएट करता है तो किस तरह की दिक्कत उसको आती है अगर उसकी दिक्कत कोई ऐसी है कि उसको नेटवर्क नहीं आ रहा है डेटा नहीं जा रहा है डेटा सेव नहीं हो रहा है तो ये सब चीज़ें फील्ड में देखिए कि ये लोग उनकी शिकायतें ग्रुप में आया करती हैं तो मौके पर जाके इसको हमने एक सेंसिटाइजन के साथ साथ उसको मौके पर उनका डेटा कलेक्शन का प्रोसेस भी चेक किया